रायगढ़ जिला के पुसौर जनपद पंचायत क्षेत्र के ग्राम दर्रामुड़ा, डूमरमुड़ा, मिड़मिड़ा क्षेत्र के मूलभूत सेवा, चहुमुखी विकास बर आघू कदम ल बढ़ाए हावय, जहां भारतीय जनता पार्टी के समर्थित महिला प्रत्याशी हेमलता चौहान हर भारी समर्थक तामझाम दल बल के साथ में पुसौर नामांकन भर्ती कक्ष में पहुंच करके जनपद पंचायत सदस्य क्षेत्र के निर्वाचन होए बर अउ निर्वाचन क्षेत्र में सर्वांगीण विकास ला मूल रूप प्रदान करे बर कमर कस के पंचायती चुनाव के महासंग्राम में अपन प्रबल दावेदारी ला घलो क्षेत्रीय समर्थकगण के साथ में जताए हावय। और मिरमिड़ा जनपद से जो अपन है, क्षेत्र क्रमांक 14, क्षेत्र क्रमांक 14 से हूँ। और मैं बीडीसी बर लड़े बर उठे हूँ। हाँ। तो जनता मन के बीच में आज एक प्रत्याशी बन के उभरत हा। तो बतावा कि समाज में कौन सा मुद्दा लेकर के आज जनहित में आप मन जहा? मैं हर तो पढ़ाई के क्षेत्र में बच्चा मन ला आगे बढ़ा हाँ। और जैसे बच्चा मन अभी बहुत बिगड़ जाथे, शराब वगैरह पियत हे, ओकर बर भी मैं ध्यान दिहा। और जैसे कि वृद्ध मन ला पेंशन वेंशन नहीं मिलत हे, तेमा मैं ध्यान दिहा। और जो भी है, जो भी हमन के जो काम मिलही, जनता के सेवा मेन। मेन मुद्दा तो वही है कि गरीब दुखी जो भी हैं, ओमन के सेवा करे के हे विचार। और बच्चा मन ला सही शिक्षा मिले, ओमन के नौकरी जॉब वगैरह मिले, अच्छे से पढ़ाई लिखाई करें, यही सब के लिए मैं आगे बढ़त हूँ। ठीक, धन्यवाद।